ओम श्री गणेशाय नमः। श्री सूर्य अष्टकम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्तास्व रथमारूढ़ं प्रचंडं कश्यपात्मजं। श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोकपितामहं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृहितं तेजः पुंज च वायु आकाशमेव च। प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम्। अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने। सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने। न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्तास्व रथमारूढ़ं प्रचंडं कश्यपात्मजं। श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढ़ं सर्वलोकपितामहं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृहितं तेजः पुंज च वायु आकाशमेव च। प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम्। अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने। सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने। न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्तास्व रथमारूढ़ं
प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्
त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां
तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं
महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यं
ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्व रथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यश्च महासूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत् अमिषं मधुपानं च यः करोति रविर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता
स्त्री तैल मधुमांसानि ये त्यजन्ति रविर्दिने न व्याधि शोक दारिद्र्यम सूर्यलोकम च गच्छति।